हुसैन ओ मुझा सरताज हुसैन मां शहर बानो करबला जे मैदान में कदे तोखे सवाल न क्यों आ अंगल न क्यों आ अज मुझो सवाल पूरो कर। ओ मुझा सोना हुसैन जे अखिन में गोढ़ा वही आया मुझे आका हुसैन फरमायो ऐ शहर बानो केड़ो सवाल थई बुधाए तो पूरो कयाए। ओ मुझा सोना हजरत अम्मा बीबी शहर बानो रोई अर्ज कंदिया ओ मुझा घोट हुसैन मां तोखे पंहिंजे लाइ नथी चवा मां तोखे मासूम सकीना जे लाइ नथी चवा। ओ मुझा घोट हुसैन हेडे त निगाह कर हे बीमार ज़ैनुल आबिदीन तुझो भी बच्चो आ मुझो भी बच्चो आ अज टियों ॾींहं मुझे बचड़े ज़ैनुल आबिदीन पानी जो ढुक कोन पीतो आ जॾहिं मुझो बचड़ो ज़ैनुल आबिदीन पानी जी घुर करे तो बेहोश थी तो वने। ओ मुझा घोट हुसैन मां तोखे बीमार ज़ैनुल आबिदीन जेले भी नथी चवाए। ओ मुझा घोट हुसैन हेडे त निगाह कर हे शान महीनन जो नंढड़ो अली असगर तुझो भी बच्चो आ मुझो भी बच्चो आ अज टियों ॾींहं मुझे नंढड़े अली असगर पानी जो ढुक कोन पीतो आ मुझे मासूम अली असगर जी जुबान मुबारक बाहर निकरी आई आ मुझे नंढड़े अली असगर जूं अखियूं मुबारक डरा ॾेई वयूं आहिनि। ओ मुझा घोट हुसैन मुझो इहो ई सवाल आ मुझे नंढड़े अली असगर के करबला जे मैदान खणी वञ। ओ बचड़े वालो पंहिंजे सीने ते हथ रखी ॾिसो तुझे मुझे बच्चे के रुगो बुखार थींदो आ दिल बर्दाश्त न करे सघंदी आ हुसैन जे जिगर के सलाम आ। ओ मुझा जोड़ा हुसैन रोई हजरत अम्मा बीबी शहर बानो के फरमायो ऐ शहर बानो मां हुसैन खां इहो कम न थींदुई तोखे ख़बर आ त मां हुसैन पंहिंजी ज़िंदगीअ में कंहिंजे आॾो सवाल न कयो आ हथ न टंगियो आ हे दुनिया मां हुसैन जे दरवाजे ते सवाली बणजी ईंदी आ। ओ मुझा जोड़ा बच्चा ॾाढा मिठा हूंदा आहिनि मगर अमड़ जो पंहिंजो रूह हूंदो आ उन अमड़ जी जल खां पुछा कर जंहिंखे बच्चो कोने उन अबे खां पुछा कर जंहिंखे औलाद कोने। ओ मुझा सोना हजरत अम्मा बीबी शहर बानो रोई अर्ज कंदी आ ओ मुझा घोट हुसैन ओ मुझा घोट हुसैन मां पंहिंजे नंढड़े अली असगर जो हे हाल नथी ॾिसी सघां यज़ीदन जो छेड़ो असां सावा यज़ीदन जी दुश्मनी असां सावा नंढड़े अली असगर सां नाहे मुझे मासूम अली असगर के करबला जे मैदान खणी वञ। ओ मुझा सोना दर्दनाक वाक़ियो आ मुझो सोड़ो हुसैन मुझो आका हुसैन मुझो मौला हुसैन पंहिंजो नंढड़ो अली असगर सीने सां लगाए जीअं जो खीमे खां ॿाहिरि निकितो। ओ मुझा सोना ओ जतन जे ॻोठ वारो आसमान भी रोए पियो ज़मीन भी रोए पई आसमान पियो चवे ॾिसो हुसैन यज़ीदन के कीअं सवाल थो करे। ओ मुझा सोना हुसैन जीअं जो करबला जे मैदान पहुतो होॾों यज़ीदन पलीतन जी निगाह मुझे सोने हुसैन ते पई ज़ालिम हिक ॿिए खे चवण लॻा हुसैन थकिजी पियो अथव हुसैन सुस्त थी पियो अथव जो असां ॾे क़ुरान पाक खयूं थो अचेव। ओ मुझा सोना मुझे आका हुसैन यज़ीदन जा लफ्ज़ ॿुधी वरता मुझे आका हुसैन फरमायो ऐ ज़ालिमो मां तव्हां ॾे क़ुरान नथो खयूं अचाव
मगर कुरान जो मालिक नढड़ो अली असगर खयो तो अचाव ऐ ज़ालिमो तव्हां जो छेड़ो मां हुसैन सावा तव्हां जी दुश्मनी मां हुसैन सावा ऐ ज़ालिमो तव्हां के भी बचड़ा होंदा तव्हां जा बचड़ा पानी पियंदा होंदा ऐ ज़ालिमो हेडे निगाह क्यों अज टियों ॾींहं मुझे नढड़े अली असगर पानी जो ढुक कोन पीतो आ मुझे मासूम अली असगर जी जुबान मुबारक बाहर निकरी आई आ ऐ ज़ालिमो मां हुसैन के सुञाणियो मां हुसैन के सुञाणियो मां उहो हुसैन आहियां उहो हुसैन आहियां जो हुसैन जे बारे में नाने मोहम्मद करीम फरमायो हो हुसैन मिन्नी व अना मिनल हुसैन ऐ ज़ालिमो मां उहो हुसैन आहियां जो हुसैन जे करे नाने नबी सजदे में 72 दफा सुभान रब्बियल आला पढ़ियो हो ओ मुझा जोड़ा ज़ालिमन के हया कोन आयो ज़ालिमन के शर्म कोन आयो छो जो यजीदन जे सीने में शैतान जो रूह समाई जीवियो हो ओ जत फकीर एक हुरमल नाले कुत्तो यजीद चवा मुझे मासूम अली असगर दा तीर हणंदो आ शा कमीने हुरमल जो तीर शा अली असगर जो गुलगुलाब जेड़ो गलो ओ मुझा सोना जिया जो कमीने हुरमल मुझे मासूम अली असगर दा तीर हयो तीर अली असगर जे गले मुबारक निकरी हुसैन जी बाह मुबारक में लगो ओ मुझा सोना हजरत मासूम अली असगर जी जान अल्लाह जे हवाले थी हुसैन आसमान दे मुंह करे अर्ज कंदो आ ओ मुझा मौला ओ मुझा मौला ओ मुझा मौला ओ मुझा मौला तोखे खबर आ तो मां हुसैन जे घर में प्यारी शे अली असगर हुई ओ मुझा मौला दिनो भी तो के मां हुसैन तुझी रजा में राजी आया ओ बचड़े वालो अल्लाह तवा के औलाद दिनिया औलाद तमाम मिठी होंदी हा मगर घर में जेको नढड़ो बार होंदो आ अब्बे के वधीक प्यारो होंदो आ हुसैन जे अखिन में गोड़ा वही आया हुसैन रोई अर्ज कंदो आ ओ मुझा मौला ओ मुझा मौला मुझे बचड़े अली असगर जो खून मेड़ थई ओ मुझा मौला मुझे नढड़े अली असगर जो खून मेड़ थई ओ मुझा मौला मुझे नढड़े अली असगर जी कुर्बानी जे सदके कयामत जे दी नाने नबी जी उम्मत के बख्श दा ओ मुझा सोना गुनाह तवा सा कयो जुल्म तवा सा कयो दुआ वरी महबूब जा बचड़ा सैयद अहल बैत घुरन ओ मुझा सोना दर्दनाक वाक्यो आ किताब लिखन था हजरत मासूम अली असगर जो खून जिया जो जमीन जे मथा किरे पियो जमीन दाह कई ओ मुझा मौला जे कदे नढड़े अली असगर जो खून मां जमीन जे मथा किरंदो ओ मुझा मौला मां कयामत तई सल्लो साओ न कंदी माए हुसैन ख्याल कयो हे मासूम अली असगर जो खून आसमान दा मोकलिया आसमान दा कयो मुझा मौला जे कदे शहीद अली असगर जो खून मां आसमान डाईंदो ओ मुझा मौला मां कयामत तई बरसात कोन वसाईंदो माए ओ गम में हुसैन में रोहिण वारो मुझे सुने हुसैन मुझे आका हुसैन मुझे मौला हुसैन पंजे शहीद अली असगर जो खून पंजे पाक जिस्म के मखे मुझो सुनो हुसैन पोइते रवानो चो होडो हजरत अम्मा बीबी शहरबानो मुरकंदिया अज मुझो नढड़ो अली असगर पानी पींदो अज मुझो मासूम अली असगर पानी पींदो ओ मुझा सोना हुसैन काफी पंध करे आयो खबर तदई पई हुसैन
हुसैन के पोया आवाज आयो अस्सलामु अलैका या हुसैन, अस्सलामु अलैका या हुसैन। हुसैन पोते नजर कही मुझे सोने हुसैन जे अखिन में गोड़ा वही आया। मुझे आका हुसैन फरमायो ओ सलाम दियण वारा अल्लाह जू रहमतू हुंदई, अल्लाह जू करोड़ रहमतू हुंदई। मां हुसैन के करबला जे मैदान में सलाम दियण वारो केर भी कोने, पानी पियारण वारो केर भी कोने। तू केरा किथा जो आजो मां हुसैन के सलाम दिनो तई। ओ मुझा सोना उन शख्स रोई मुझे सोने हुसैन के रोई अर्ज कयो ओ सोना हुसैन मां मदीने जो मुसाफिर आया, मां तुझी नियाणी सुगरा जो कासिद आया। ओ सोना हुसैन मां मदीने जी बाजार खा वञा पियो, तुझी नियाणी सुगरा अब्बा अब्बा पई पुकारे, बाबा बाबा पई पुकारे, अदा अदा पई पुकारे। मां तुझी नियाणी सुगरा जे करीब वियुस, तुझी नियाणी सुगरा बाहू बधी पई चवे खुदा जे वास्ते करबला जे मैदान वञ, मां सुगरा जो बाबे हुसैन के पैगाम पहुंचाया। ओ मुझा सोना दर्दनाक वाक़ियो बयान करण जी ताकत नाहे। हजरत अम्मा बीबी सुगरा जे कासिद हुसैन के रोई अर्ज कयो ओ सोना हुसैन तू तमाम दुखायल नजर छो अची, तमाम गमगीन नजर छो अची। ओ सोना हुसैन तुझे सीने मुबारक में शाहे, मुझे सोने हुसैन जे अखिल में गोड़ा वही आया। मुझे आका हुसैन फरमायो ओ मुझी नियाणी सुगरा जा कासिद ए शहन महीनन जो नंढड़ो अली असगर मुझो बचड़ो मां यजीदन दा खणी वियुस। यजीदन के चयो मुझे नंढड़े अली असगर के पानी पियारियो। ओ मुझी नियाणी सुगरा जा कासिद मुझे नंढड़े अली असगर के पानी तन पियारियो। रंदो मुझे अली असगर जे गले में तीर हयो, मुझो नंढड़ो अली असगर लाडाणो करे वियो आ। ओ मुझा सोना मुझे आका हुसैन जॾहिं ये लफ्ज चया मदीने जे मुसाफिर का ताह निकरी वही। हजरत अम्मा बीबी सुगरा जे कासिद चयो ओ हुसैन इन तुझे नंढड़े अली असगर जा तुझी नियाणी सुगरा कपड़ा दिना, मां इन अली असगर जा कपड़ा खणी आयो आया। ओ सोना हुसैन इन अली असगर जा कपड़ा हाणे केर पाईंदो। ओ गमे हुसैन में रोइण वारो मुझे सोने हुसैन जे अखिन में गोड़ा वही आया। मुझे आका हुसैन पंहिंजी नियाणी सुगरा जे कासिद के फरमायो पंहिंजी जुबान बंद कर, मुझी नियाणी सुगरा जो पैगाम मां हुसैन के न दे, छो जो मां हुसैन अगे ही दुखारो आया। करबला जे मैदान में सभई मुझा बचड़ा कुर्बान थी विया, नंढड़ो अली असगर हुयो उहो भी कुर्बान थी वियो। ओ मुझा सोना मुझे आका हुसैन पंहिंजी नियाणी सुगरा जे कासिद के फरमायो मां तुझी केड़ी खिदमत कयां जो तू मुझी नियाणी सुगरा जो मेजबाना कासिदा केड़ी खिदमत कयां। इन करबला जे मैदान में पानी भी असा सैयदन के नथो मिले। ओ मुझा सोना हजरत हुसैन उन मदीने जे मुसाफिर के फरमायो पंहिंजो बुक खोल, मां हुसैन तुझे बुक में पंहिंजा गोढ़ा विझा, पंहिंजा लुड़क विझा। ओ मदीने जा मुसाफिर जॾहिं मदीने पहुची मुझी नियाणी सुगरा तोखा पुछंदी बाबे हुसैन छा ॾिनोई। मुझी नियाणी सुगरा के चइदा ओ नियाणी सुगरा तुझे बाबे हुसैन कुछ भी न ॾिनो, बस मुझे बुक में पंहिंजा गोढ़ा विधई लुड़क विधई। ओ गमे हुसैन में रोइण वारो ओ पागल बर जत वारो दर्दनाक वाक़ियो बयान करण जी ताकत नाहे। हुसैन जे जिगर के सलामा
ओ मुझा सोना हुसैन पंहिंजे खीमे ॾांहुं वापस आयो। हज़रत अम्मा बीबी शहरबानो रोई अर्ज़ कंदी आ, ओ मुझा घोट हुसैन ॾे ख़बर मुझे नंढड़े अली असगर पानी पीतो या न। ओ मुझा सोना हज़रत हुसैन जे अखिन में गोड़ा वही आया। मुझे आका हुसैन फरमायो, ऐ शहरबानो सब्र कजा सब्र कजा, छो जो सब्र वारन सा अल्लाह गॾु हूंदो आ। तुझे नंढड़े अली असगर एतिरो त पानी पीतो, एतिरो त पानी पीतो जो नाने मोहम्मद करीम जे हथन मां आबे कौसर जा प्याला पीतई। ओ मुझा सोना हज़रत अम्मा बीबी शहरबानो पंहिंजो शहीद अली असगर पंहिंजी झोलीअ में रखी आसमान दे मुंह करे अर्ज़ कंदी आ, ओ मुझा मौला, ओ मुझा मौला, जिहाद वॾा इंसान कंदा आहिनि, जंगू वॾा इंसान कंदा आहिनि, मुंहिंजो नंढड़ो अली असगर शहन महीननि जो हो। ओ मुझा मौला, कोई भी मुझे मासूम अली असगर दीन खातिर इस्लाम खातिर करबला जो मैदान मल्हायो आ। ओ मुझा मौला, मुझे नंढड़े अली असगर जी कुर्बानी कबूल कर। ओ मुझा मौला, मुझे नंढड़े अली असगर जी कुर्बानी कबूल फरमा। ओ मुझा सोना हज़रत अम्मा बीबी शहरबानो पंहिंजे शहीद अली असगर जे चेहरे खे चुमड़ियूं ॾेई अखिन में गोड़ा आणे हज़रत अम्मा बीबी शहरबानो रोई अर्ज़ कंदी आ, करे खाली मुझी झोली बच्चा असगर न रुबारियूं वन न पानी ढुक मिलो तोखे मुझा दिल पर न रुबारियूं वन। करबल जे शहीदन जो अरमान वॾो आहे, इस्लाम मथा तन जो एहसान वॾो आहे, इस्लाम मथा तन जो छॾे ॾे तूं दुनिया जा गम अदा गम कर हुसैन जो, छॾे ॾे तूं दुनिया जा गम अदा गम कर हुसैन जो। रुगो मुहर्रम में करना गम सदा गम कर हुसैन जो। अल्लाह ताला खे खुश रखंदो। रब करीम मु गुनहगार जी हाज़िरी कबूल फरमाइंदो। रब करीम तहां जा भी बेड़ा पार फरमाइंदो। जेके भी हिन महफिल में वेठा हो अल्लाह कंदो करबला वारे सखी हुसैन जे सदके रब करीम सभिनी जा बेड़ा पार फरमाइंदो। वमा अलैना इल्लल बलागुल मुबीन। उची बियो सलाम पढ़ो। सलाम खां बाद नमाज न पढ़िया, नमाज गॾी पढ़ंदासीं। आखिर में लंगर दुआ खैर। वमा अलैना इल्लल बलाग।